ਉਹਨੇ ਫੜਿਆ ਹੋਇਆ ਸਾਰਾ ਮਡਗਾੜ ਮੁਡਗਾੜ ਟਾਇਰ ਟੂਰ ਟਿਊਬ ਸਾਈਕਲ ਐਕਸੀਡੈਂਟ ਹੋਏ ਪਾਏ ਹੋਏ ਆ ਚੰਗੇ ਹੋਏ ਆ ਪਿੱਲੇ ਵਾਲੇ ਤੇ ਆ ਕੋਠਾ ਦੇਖੋ ਕਟਿੰਗ ਕਰਾ ਗਿਆ ਆ ਚੋਂ ਹਾਂਜੀ ਗਾਇਸ ਕਿ ਮੈਂ ਸਾਰੇ ਜਣੇ ਘੈਂਟ ਹੋ ਤੇ ਨਿਊ ਬਲੌਗ ਚ ਵੈਲਕਮ ਆ ਤੁਹਾਡਾ ਤੇ ਜਿਹੜਾ ਸਪੈਸ਼ਲ ਬਲੌਗ ਆਪਣਾ ਸਪੈਸ਼ਲ ਬਾਕੀਆਂ ਲਈ ਨਹੀਂ ਮੇਰੇ ਲਈ ਸਪੈਸ਼ਲ ਤੁਸੀਂ ਅੱਜ ਦੇ ਦਿਨ ਪੈਣੇ ਆਪਣੇ ਟਾਇਰ ਇਹ ਵਾਲੇ ਪਹਿਲੇ ਵਾਲੇ ਟਾਇਰ ਇਹ ਤਾਂ ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਹੈ ਇਹਦੀ ਕਹਾਣੀ ਮੇਰੇ ਬਾਕੀ ਕਿਸੇ ਲਈ ਨਹੀਂ ਸਪੈਸ਼ਲ ਹੋਣਾ ਜਿਵੇਂ ਮੇਰੇ ਲਈ ਸਪੈਸ਼ਲ ਹੈਗਾ ਅੱਜ ਤੇ ਅੱਜ ਪਹੁੰਚ ਜਾਣੇ ਆਪਾਂ ਟਾਇਰ ਤੇ ਚਲੋ ਮੈਂ ਤਾਂ ਦੁਕਾਨ ਸ਼ੌਪ ਤੇ ਜਾ ਕੇ ਆਈਸ ਪਵਾਉਣ ਆ ਗਿਆ ਟਾਇਰ ਉਹ ਪੇ ਟਾਇਰ ਤੇ ਪਾਉਣ ਲੱਗੇ ਛੋਟੇ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਪਏ ਹੋਏ ਉਹ ਵਾਲੇ ਪਾਉਣ ਲੱਗੇ ਆ ਦੂਜੇ ਜਿਹੜੇ ਚ ਫਿੱਟ ਨਹੀਂ ਆਣੇ ਸੀਗੇ ये ट्यूबलेस नहीं चेक कर ले एक बार जनरल की कितने लगेंगे अगला टायर पवा लिया ते पिछला करदे पे तैयार ते अगला मडगाड़ लगना पिया ते लोग चेक ही कर लियो विच अपन नंबर प्लेट भी वड़ती हुई है ये वाला टायर इतने वधिया नहीं है इस जेडे आपां पहले लेते आ वो वाले चाने नहीं सीगे पर मैं घर जाके ताऊंगी वो टंगे होए पहले वाले वो चाने नहीं सीगे ते आपां इदां दे पवाए आ चलो फिट होने तो बाद हम लोग चेक करांगे चंगी तरह मैग मूल भी कटदे पे ਤੇ ਆਹ ਵਾਲਾ ਫਿੱਟ ਕਰਨ ਲੱਗੇ ਅਗਲੇ ਵਾਲਾ ਫਿੱਟ ਹੋ ਚੁੱਕਾ ਮੜਗਾੜ ਆ ਪਿਆ ਪੁਰਾਣੇ ਟਾਇਰ ਆ ਪਏ ਤੇ ਆ ਕੋਠਾ ਦੇਖੋ ਕਟਿੰਗ ਕਰਾ ਗਿਆ ਚੋਂ ਮੋਡੀਫਾਈ ਸਾਈਕਲ ਐਕਸੀਡੈਂਟ ਹੋਏ ਪਾਏ ਹੋਏ ਆ ये मुंडा लेके आया कोठा मर्सिडीज वाली मॉडिफाई साइकिल बजाज फिट करा लिया ते बाकी समान देखो ने फड़िया होया सारा मडगाड़ मुडगाड़ टायर टूर ट्यूब दे लोग तो देख लो जी बाकी कार जाके लोग चेक करा तो मैं लोग 180 17 पे है ते हुन पहले 110 90 18 सी चेक करो लेला मना रहा पतले टायर ना आपके अब लगा टायर से सारे ये अगला है ना जी गाइस चेक करो लोग झोटे दी ते आ रही थी नंबर प्लेट जिहड़ी आपां जुगाड़ कीती सीगी यार दूजे लुक वाली मिले जिद्दां दे अपने पुराने सी मैं तुहानूं दिखाउंगा ये तो दूजे लुक वाली मिले गाइस पहले टायर तुहानूं मैं शेप चेक करना आ देखो ਇਹਦੀ शेप आइंदा है ये वाले भी पै जांदे ना बादू घंट लगने सीगे ਇਹਦੇ कुछ इदां सा बनाए गए आ शेप इदां ते ਉਹਦਾ ਉਦਾਂ ਆ ਉਹ ਇਨੇ ਉਹ ਮਤਲਬ ਪਤਲੇ ਉਹ ਹੈਗੇ ਆਪਣੇ 110 80 17 ਇਹ ਹੈਗੇ ਆਪਣੇ 110 90 18 ਤੇ ਫਰਕ ਆ ਬੋਲਣਾ ਚ ਸ਼ੇਪ ਦਾ ਵੀ ਹੈਗਾ ਤੇ ਨੰਬਰਾਂ ਦਾ ਵੀ ਹੈਗਾ ਉਹ ਥੋੜੇ ਪਤਲੇ ਇਹ ਥੋੜੇ ਮੋਟੇ ਇਹ ਵਾਲੇ ਜੇ ਪੈ ਜਾਂਦੇ ਨਾ ਓਕੇ ਰਿਪੋਰਟ ਦੁਕਾਨੇ ਸਭ ਛੋਟੇ ਨੇ ਚਲੋ ਗਾਇਸ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਨੈਕਸਟ ਵਲੌਗ ਚ ਤਦ ਤੱਕ ਬਾਏ